फेंक दियल थरिया हो फेंक दियल थरिया बाबा चला बा थरिया पहुँचले कि ना ठेहिया में लहरिया पहुँचले कि ना। अरे चला क्या गजब के गाया दिए वाह चला ते सुनाओ तो फाड़ दे इनका के सुना दे तो कि अरे हमारा बुलेटवा पकहियो बैठ के अरे सतबे कि ना आ तनी सुन रे पतर की आ हमारा से पटबे कि ना। माने आइल बड़ा एमे चिड़ई उड़ावे आइल बड़ा हैं चिड़ई उड़ावे आइल बड़ा पटावे पुटावे आइल बड़ा मारे में क्यों के बिल्डिंग फेंक देबो बेहुदा कहीं का तुम गाओ जी बा हम तो गावत रहने अब छोड़ देले बनी लेकिन रउआ जब से आइल बनी मास्टर नु तो अब सब का करे तब बढ़िया बढ़िया गीत गावतानी कि का कहे के बात सुना दे लोग दुनिया का फाड़ दे तो चला बस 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 कोई गाँव सुनाई ना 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 बस हो गई हम जानता नहीं कि ताहरा के पर भाकर करे से केहू नहीं के फर्स्ट सेकंड थर्ड आ पास में तो फेल के करा बाप से रुकाई कोई से रुकाई। केहू के बस के नहीं के रुक ना मास्टर लेकिन गुरुजी नमस्कार। अरे प्रणाम प्रणाम अरे राहुल लड़का पढ़ावत अरे। सुर में बार लो हमार चला हम अपन देखी ना एगो हमरो लड़का बावे तफरीफ रखल जाओ ठीक बा गुरुजी एगो हमरो लड़का बाड़े अच्छा ये हो लगभग बहुत जगह हम पढ़ौनी हाँ हाँ ना सूरे बुझाता ना ताले बुझाता बे आ तनी लड़का के तनी सिखा दी ना बहुत परेशान बनी हम इनकरा फेरा में अच्छा और बहुत जगह लिखोनी ना हम लड़का का कहतनी कहत का बनी हो गई इतना ना राग सिखा दे हैं ई राग एगो ऐसन तैयारी कोइले बनी जी राग भूपाली राग भीमपलासी आ एके एड़ में इनका ठीक हो जाई खांसी ई तो राहुल इति बाकी आशीर्वाद बाकी हमार लड़का पास हो जाओ एकदम पास बहुत करी परेशान हो गइल बनी हम एकरा के एलएलपीपी के डिग्री ना दिवनी तो हमरो कोनो फटीचर तनी मास्टर सिखाए नाम में तनी बा चला आवाज लगाओ तो चली धरी पियावा पंजाब से अन्हार कोइले ये हमरा लड़का में गलती बा इतना सुर में गइबे ना बोलो ले सुनला हसन इतना सुर में तोहनी के जहिया गावे लागसन तहिया तो हमार गुरुद्वारा इतना सुर में गाओ सन रौरा अपना लड़का के लेके जाई आज के बाद से हमारा से कुछ कहे के होई जी गुरुजी पूरा लॉय में कहिए पूरा बना के एकदम मैंने बुझाओ कि मोहम्मद चाचा गाओ तक मोहम्मद रफी चाचा गाओ तक देख के तो कहे के बा बता दी के बाद गुरुजी हमारा मैदान लागल बा एकदम गुरुजी याद कर लेनी एकदम ऐसा ही कहे के बा गुरुजी हमारा हिसाब लागल बा एकदम ऐसा ही लय में कहे के बा एकदम ऐसा ही बोले सब केहू ऐसा ही लय में बोली ठीक नु ठीक बा सर जी एकदम ठीक बा रौरा अपना लड़का के लेके जा सकते ठीक बा चल तनी गुरुजी एकदम खुश रहो जाके भूखा देख ले अब आवे के ना पड़ो हमरा एकदम ठीक बा लड़का तो एकदम पाठा बा हाँ तो चलिन तनी तू एगो सुनाव तो ठीक बा गुरुजी आई सुनाओ तनी बा हम आ गइल बानी बोहे के पुरुआ रामा बह गइले पछुआ सजनावा रे आ बह गइले शीतल बेयार मोर सजनावा रे आ बह गइले शीतल बेयार बा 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 क्या बात है माने ऐसन तो चेला हमारा माने सेंटर में कबो अइबे ना कइलो सन आ तना जबरदस्त सुर में गाओ तरू
जी गुरुजी। हमरा एकदम डर बा कि कहीं टिप्स कंपनी वाला मत बोला ले जाओ। आ एक कोचिंग में हौसल ना जाला, नहीं तो बड़ी पिटाई होला। ठीक, तो हम आज के सेवा इतने बा। राग भीम पलासी याद को क्या के बा सबके, ठीक नु? ठीक बा सर। गुरुजी। आ कुछुओ कहे के बा। जी गुरुजी, जी गुरुजी। बबुआ हम जाते नहीं बाजार है, ठीक बा। यही गुरुजी के लगे आज खेसरिया हो गइल बा, यही जे सीख लेबे यही गुरुजी के लगे। हाँ तू तनी बाबू मेहनत कर कि ये गुरुजी से सीख आ सीख जा, खेसरियों से ऊपर होकर कि हमारा नाम रोशन हो। एकदम पापा मौका ना मिली तहरा बाबू जोन कहब तो हम खरीद देम। एकदम रवा निश्चित रवा। हम जाई नु फिर कल है। हाँ कल है, रोज जाई है। ये गुरुजी बहुत बढ़िया, मैं देखे नहीं खेसरिया के हिट करा दे। हाँ हाँ ठीक तू जाई तू देखत रह तो हम खेसरिया बन जाए। गुरुजी के हमारा लिंग मिल गइल बा, आ इहे लिंग धो के खेसरिया आगे गइल बा। आ हमहू आगे जाई, आ फॉर्च्यूनर किने, आ वीआईपी घर बनाए में टाइस मार्मल मार के तो हमारा पटीदार के घर फटी, आ हम ले माजा। और बाबा तनी गुरुजी के लगे आ लिंग धर्म हमू। अबे कहाँ से उतरे? ए सीख के गुरुजी लगे बोले थे हाँ। जल्दी जाए कहूँगा घर में आग लगा। भाग, जल्दी जो जल्दी भाग भाग। घर में लागल बा, बाप रे बाप, गुरुजी के घर में आग लागल बा। ए तो काल का हम सुनौले बतौले रहमी, तनी सुनाव तो। चूसता देवरा चूसता देवरा चूसता, बा चला बा। उठा के लो लिया हमार देवरा चूसता। चूसता तू उठो के लली चूसत ना अरे कबो हमरो चूसा। बा चला तनी तू। आई हम बढ़िया गीत गाए में बड़ा बा गाओ तो। कि अरे पियावा सिवान से अरे अंधारे भइले आई। मत गा बाबू तो मत गाते, हमार संगीत मर जाए। मत गा, ऐसा बिजोड़ सुना देले। ओके अरे छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तो कली समझ के सो गई। नाना जी हमको माफ कर। बाप रे बाप। होई देखे के ये लोगे, होई देखे के मुझको राना जी माफ कर। तो ये खजौरी सुना तो लय में। अरे छत पे सोया था बहनोई, हाय हाय हाय। छत पे सोया था बहनोई, मैं तो कली समझ के सो गई। राना जी हमको माफ करना, गलती मारे से हो गई। वाह वाह, कोई आज तरह के का हम इनाम दे दी। चला जी सर। का काना खुशी होता? कुछ ना गुरुजी कुछ ना। बड़ा नीमन गइली, बड़ा नीमन एकदम, माने जोड़ा नहीं खेता। ए गुरुजी का हो हम गाई निमन गावा ना। हम तो इतना बढ़िया गावे नहीं कि रुआ सुनम नु तो रुआ ढिमला जाए। हाय हाय हाय। हाँ ये ट्रेन में कमाइए राम भैया का। अच्छा सुनाओ सुनाओ। अरे माई बोरे बोरे बुंदावा परेला दुआरा। अरे माई हूँ कर बबुआ नहाला नदी में। गुरुजी ऐसे और एगो बढ़िया सुना दी का? ना मत सुना। काहे निमन ना लगता गानवा हमार? तू सुनाइबे तो हमारे आवाज फाट जाई। देखी ना तनी बजाई। गुरुजी तोरा के 20 साल कहले बानी कि कुछ कहिए सुर में कहिए। बाप कैसे समझाई? सुर में का गुरुजी और बना के। गुरुजी हाय हाय
केतनो हम समझाई घर में एकरा आग लगल बा हितवा पूरा सुनी लय में आजे एकर लय भुलाइल बात चला तनी और लय में बना के गुरुजी अरे बात चला चला तो हमार अलबेला हो गई का घर में हमरा आग लगल बता धीरे धीरे कहता रे तो सुने पर राजी हो गए तब न रहे तो लय भुलाइल बा लय में बोल के सब घर प्रलय हो गई अरे बाप रे no, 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 no.